Bismillahirrahmanirrahim. Today topic of my discussion is about the difference between orbit and orbitals. Dear student, आज हम डिस्कस करेंगे कि ऑर्बिट और ऑर्बिटल में क्या फ़र्क है. गुलनुमा शुमानो का तसुगुरे प ऑर्बिट और प ऑर्बिटल के इससे फ़र्क थे. नु का तसुगुरे ज़्यादा स्टूडेंट्स चिकन में देखिए कंफ्यूज दी चेयर ऑर्बिट और ऑर्बिटल था. पमेंस के जिकम डिफरेंस थे अगर से दे या द्वाना यूं नुमदे नन ममंग दा डिस्कस को ची ऑर्बिट और ऑर्बिटल सते विलेशी हो डियर स्टूडेंट द डियर डिस्कशन नमख के तासु मेहरबानी वकई द मंग चैनल लाइक कई सब्सक्राइब कई अमल करो सरे शेयर कई. सो फर्स्ट डिफरेंस बिटवीन ऑर्बिट एंड ऑर्बिटल इज what is orbit? So I define it: the fixed circular path, the fixed circular paths around the nucleus of an atom, around the nucleus of an atom called orbit. Dear students, न्यूक्लियस किसी एटम के मरकज़े के गिर्द फिक्स सर्कुलर पाथ को या फिक्स सर्कुलर रास्ते को ऑर्बिट कहा जाता है. डियर स्टूडेंट, द न्यूक्लियस ना गिरचा पेरा कम चीज़ अमुक सरा फिक्स सर्कुलर पाथ थी. दगा फिक्स सर्कुलर पाथ तस्वीरेशी देता वही ऑर्बिट. ठीक दा इन द न्यूक्लियस देस्ता सरा फॉर एग्जांपल दादा मा सरा न्यूक्लियस दे. ठीक दा द न्यूक्लियस ना गिरचा पेरा चिकम फिक्स सर्कुलर पाथ दी इन दादा मा सरा यो फिक्स सर्कुलर पाथ दे. ठीक दा दे फिक्स सर्कुलर पाथ तस्वीरेशी डियर स्टूडेंट देते वेलेशी ऑर्बिट या वर्त वेलेशी शेल. ठीक दा दगा शांत के कथा सूरा शई ऑर्बिटल से वेलेशी the region or space, the region or space around the nucleus, around the nucleus where the probability of finding electron is maximum, of finding electron, E simply for electron, is maximum. ठीक शो यानी called ऑर्बिटल. न्यूक्लियस के गिर्द ओह रीजन ओह स्पेस जहाँ पर इलेक्ट्रॉन के फाइंडिंग या मुमकिनात जो हो ज़्यादा हों. ठीक दा नो दगा जगी तस्वीरेशी डियर स्टूडेंट दगा तस्वीरेशी ऑर्बिटल. फॉर एग्जांपल दादा मा सरा यो एटम मरकज़ द न्यूक्लियस थे नो देने गिरचा पेरा यो रीजन अलते के इलेक्ट्रॉन फाइंडिंग से भी मैक्सिमम. फॉर एग्जांपल द रीजन शो यदमा सरा द न्यूक्लियस ने गिरचा पेरा द यो रीजन शो यदि इलेक्ट्रॉन फाइंडिंग से भी मैक्सिमम दी इलेक्ट्रॉन से दी ज़्यादा हुई अलते के दागे फाइंडिंग या दागे इम्कानात या अदमा सरा से भी ज़्यादा हुई दागे रीजन या स्पेस तमक से वेले शो ऑर्बिटल द की देशी या दाशी खुद न्यूक्लियस ने गिरचा पेरा कुम जे के इलेक्ट्रॉन फाइंडिंग. ठीक दा आगा सभी मैक्सिमम यूनिट दगा जिगिता या दगा स्पेस या दगा रीजन तमक से वेले शो ऑर्बिटल वर्त वेले शी. ठीक दा कना दर्शन सेकंड डिफरेंस between orbit and orbital जमु सरस दें the number of electrons simply mean electron in each
orbits अब जमा सर से भी according to 2n square rules बवी ठीक दा په یو شیل کې الکترون چې کوم دی هغه به زما سره د 2n سکوير رول مطابق په یو شیل کې الکترون راځي فار ایگزامپل فرست شیل کې کته تاسو ګورئ زما سره څونه الکترون دي 2 الکترون دي ٹھیک ده n زما سره یو نمبر دی n څه دی n یو نمبر دی 1 دی 2 دی وغیرہ دا یو نمبر دی په سیکنډ شیل کې کته تاسو ګورئ زما سره څو الکترون دي 8 الکترون دي ٹھیک ده دا شان په دې پسې بیا دریم شیل کې کته تاسو ګورئ زما سره 18 الکترون دی وغیرہ وغیرہ ٹھیک شو دا شان کته سو ګورئ زما سره په اربیټال کې څونه الکترون دي نو موږ به داسې ولیکو the number of electron is زما سره simply electron صحیح ده ای سره represent کوي ما electron पे represent کوم the number of electron in each orbital how much are 2 یعنی په هر یو orbital کې زما سره maximum number of electron is how much 2 हर एक ऑर्बिट में कितने इलेक्ट्रॉन होते हैं 2 इलेक्ट्रॉन होते हैं सिमिलरली पर ऑर्बिट की कथा सुगोरे जमा सरा 2n स्क्वायर इलेक्ट्रॉन वी और पर ऑर्बिटल के मैक्सिमम इलेक्ट्रॉन सुवी 2 इलेक्ट्रॉन वी जमा सरा एकदम क्लियर बवी दे खबर हम थर्ड डिफरेंस बिटवीन ऑर्बिट एंड ऑर्बिटल the orbits can be represented by letter adama sara kam di adama sara de k de l de m de n de عشان او پی کیو ای ٹی سی دا مسئلہ سے دی نو آربٹ چکم دے آربٹ کو کے ایل ایم این او فی سے ظاہر کیا جاتا ہے ٹھیک شو دا شان کتا سو اگو رہی آربٹال چکم دی the orbitals can be represented by S P D and F etc वगैरह ठीक दम ऑर्बिटल चिकम दे इसको एस पी डी एंड एफ से जाहिर किया जाता है जबकि ऑर्बिट को के एल एम एन ओ फी लेटर से जाहिर किया जाता है ठीक दम सलोरम नंबर डिफरेंस से दें द इलेक्ट्रॉन in orbits can be represented by a sphere or dots. Dear student, किसी ऑर्बिट में इलेक्ट्रॉन को स्पीयर या डॉट से जाहिर किया जाएगा फॉर एग्जांपल दादा मसरा यो एटम दे दादा मरकज दम दा पसी जमा सरा यो ऑर्बिट शो नो इलेक्ट्रॉन बा मंगा पदे ऑर्बिट के पयो स्पीयर बाने जाहिर हो या पयो डॉट बाने जाहिर हो मसलन दा इलेक्ट्रॉन मा पस जाहिर करो पयो स्पीयर बाने जाहिर करो ठीक दे कना सिमिलरली कता सु गो रही the electron in orbital can be represented
by electron cloud, ये मतलब the electron cloud or electron density. ऑर्बिटल के इलेक्ट्रॉन मंगा पर इलेक्ट्रॉन क्लाउड या पर इलेक्ट्रॉन डेंसिटी ज़ाहिर हो कता सुगुरी दादा सरा यो एटम मरकज़ दम ठीक शो सॉरी दादा सरा दे एटम मरकज़ दम इलेक्ट्रॉन चिकम दी सॉरी दादा मर्डर को दा मंगा पर इलेक्ट्रॉन क्लाउड बाने लिखू या ज़ाहिर हो बेदा से मसरा इलेक्ट्रॉन यो क्लाउड दे ठीक दम या इलेक्ट्रॉन डेंसिटी दम यो स्पेस के ठीक दम दा मंगा दा से रिप्रेजेंट को ठीक शो नो इलेक्ट्रॉन ऑफ ऑर्बिटल के हम पे इलेक्ट्रॉन क्लाउड या पे इलेक्ट्रॉन डेंसिटी बाने रिप्रेजेंट को आओ दगा शांत के पे ऑर्बिटल के इलेक्ट्रॉन किन बी रिप्रेजेंटेड बाय अ डॉट और स्फीयर ठीक शो फिफ्थ डिफरेंस चिकम दे अदमा सरदा दे ची द शेप ऑफ ऑर्बिट चिकम दे द शेप ऑफ ऑर्बिट इज फिक्स्ड The orbit shape zama sara se da yo fix de yo fix circular path de da zama sara de atom markaza da no kata sugur the shape of orbit chikana da yo fix path de tik shon se de fix de the shape of orbit zama sara se de fix de da shan kata so the shape of orbital gurai na zama sara se de the shape of orbital is variable या various thing. Shape of orbital is various. The shape से लेते मसरा various thing. The shape चिकम दे defend कई पर angular quantum number बाने ठीक ना चिकर जमा सरा L 0 यूनि मंगवेरे शुरू the shape जमा सरा से दे sphere दे the shape जमा सरा sphere हम के देशी in sphere shape दासे circular form के देशी या dumbbell shape हम के देशी सीधा dumbbell shape नो dumbbell shape कता सुगुर आगे two loops दिए दासे ठीक ना देता वो dumbbell shape ठीक ना नो the shape of orbital is not fixed its shape is various while the shape of orbit is fixed circular path the ठीक ना similarly six difference जमुसरस कमी उदेश पगम difference orbit is two dimension दे orbit जमुसरस शे दे orbits are two dimension दे इन दादा मासरा पर XY प्लेन की दे ठीक शो दादा मसरा along X axis दे और दादा मसरा along Y X axis दे जमा सरा ऑर्बिट चिक में 2 डायमेंशन दे ठीक ना और दादा शांत के कता सुगुरई ऑर्बिटल चिकम दे इट्स 3 डायमेंशन दे ठीक दादा खबर है सतई इन दादा मसरा along X axis, Y axis, Z axis. दादा मसरा X axis line show, दादा मसरा Z line show यानी Z X axis show, और दादा मसरा Y axis show. नो ऑर्बिटल चिकम दादा मसरा 3 डायमेंशन दे और ऑर्बिट जमा सरा 2 डायमेंशन दे ठीक ना 7 डिफरेंस जमा सरा दा दे कता सु गोरई the energy of electron in each shell دا غي انرجي بسوي د سیم یعنی په یو شیل کې چې څومره الکترون دا غي انرجي بسوي د سیم وي او هغه بسوي د بل نه به ډیفرنٹ وي نو موږ دا سی ویلو کو د ما سره فار ایگزامپل دا یو نیوکلیس شو دا د ما سره فرست شیل شو دا د ما سره سیکنډ شیل شو نو په دې شیل کې چې کوم الکترون دي ټیک شو د دې انرجي په خپل سوي په دې شیل کې چې کوم الکترون د غي انرجي به د سیم وي خو دا انرجي چې کوم دا د دې नेक्स्ट शिल दा ओले शिल शो द द्वेम शिल ना बदा एनर्जी से डिफरेंट बा यानी पर सेम शिल के बा एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन से भी द सेम वी ठीक शो मुदा ओले को द एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इन द सेम शिल
shell will be the same ٹھیک ده یعنی په سیم شیل دی د ما سره اوله دویم د هر یو چې دی پاکې به د انرژي اف الکترون سوي یا به د ما سره د سیم وي ټیک ده دغه شانته کې که تاسو وګورئ دې کې به موږ ولیکو د انرژي اف electrons in the same orbitals will be the same ټیک ده will be the same یعنی که د ما سره یو الکترون دی او هغه په اربیټال کې د سیم اربیټالز دی ټیک ده دغه انرژي به د سیم وي لکه مثلا که تاسو وګورئ د ما سره پی سب شیل کې د ما سره پی سب شیل دی ټیک ده په دا پی سب شیل مونږه ډیوایډ کړی دی اربیټالز ته هغه اربیټال کوم دي یو زما سره پی ایکس دی پی واي دی او پی زد دی نو چونکې د دې انرژي د سیم ده ٹھیک ہے ته وایي ډي جنریټ اربیټال نو دغه شان د ډي چې کوم ډي سب شیل کې چې کوم اربیټال دی هغې نه به د انرژي څه ده کمه ده هغې انرژي ډفرنټ ده د پي سب شیل د اربیټال نه دغه شان په دې کې چې په سیم شیل کې انرژي به د سیم وي کوم چې بل اربیټ دی د هغې انرژي به څه وي ډفرنټ به وي د بل نه ټیک شو دغه شانته کې لاست ډفرنس چې کوم دی د ما سره څه دی که تاسو وګورئ لاست ډفرنس زما سره دا دی چې اربیټ چې کوم دی اربیټس doesn't follow Heisenberg uncertainty principle که تاسو وګورئ اربیټ چې کوم دی دا د هیزنبرګ انسرټینټي پرنسپل نه فالو کوي دا کوم پرنسپل فالو کوي دا زما سره که تاسو وګورئ دا بوهر ماډل چې کوم دی هغه فالو کوي کوم څه فالو کوي بوهر ماډل فالو کوي ټیک ده هیزنبرګ انسرټینټي پرنسپل چې دی هغه نه فالو کوي نو اربیټ زما سره اکارډینګ ټو بوهر ماډل دی ټیک شو دغه شانته کې که تاسو اربیټال ته راشئ نو موږ به یې ولیکو چې اټس کین فالو هیزنبرګ uncertainty principle ٹھیک ده که نه اربیټال چې کوم دی هغه هیزنبرګ انسرټینټي پرنسپل چې کوم دی هغه فالو کوي بٹ ډزنټ فالو بوهر ماډل ٹھیک ده بٹ ناٹ بوهر ماډل یعنی که تاسو وګورئ بوهر ماډل دا خبره کوي چې زما سره شل یعنی اربیټ شته دی خو اربیټال نشته دغه شانته کې دا د خبره کوي چې زما سره اربیټال شته خو اربیټ نشته بلکې هیزنبرګ پرنسپل دا و چې اټ ا ټایم مونږ د الکترون پوزیشن او مومنټم نشو معلومولی ټیک ده که نه او دا و چې الکترون په یو پیک سرکولر پات کې زما سره څه کوي ریولوشن کوي ټیک ده نو زما سره دغه فایند کیږي دا و زما سره اټ ا ټایم موږ نشو فایند کولی نو زه امید لرم تاسو په دې پوه شوي وئ تاسو مهرباني وکئ زموږ چینل لایک کړئ سبسکرایب یې کړئ ملګرو سره شیر کړئ او که څه کوېسچن وي نو تاسو موږ ته په کمنټس کې ضرور ووایئ ټیک شو والسلام